दखनी चीर धर्या सै। ए मन्नै कदे ना तन कहलाया। फिर वे किसे नै नाटी थोड़ा थी, ला लेंदी। पहले तो बोच बोच के धरी जावैं, पुराणा हो जाएगा, पुराणा हो जाएगा। ऊं तो बनाया तो है दे कर दी। फिर न्यू नी कहे करे, बात का जमा रागड़ बना दे, फिर उसनै करी जावांगी। दखनी चीर धर्या सै, ए मन्नै कदे ना तन कहलाया। हाँ, मेरे पे भी न्यू ए सीख्या करदी, लिखदी लिखदी, पहाड़े लिखी जांदी, सवाल काढ़ी जांदी अर न्यू ए गीत सीखी जांदी। माँ नै भी न्यू ए आएगे फिर। और देख ले, काल आली बात में तो जे एक भी झूठी पाई हो, सारियां नै न्यू बताइए कि हाँ बेबे जमा सही कहवै थी, कती सही कहवै थी। इतना भूंडा काम बना रख्या इन्नै। बस बैठी अर बोल्या, सत्य घटना पर आधारित है। तू वेद व्यास लिख दिया तन्नै महाभारत, जमा ओड़ै तै ले लेकै नै चैप्टर, अर गई तो गेल्ले गेल्ले। बेरा नी कड़ै तै चाल्लैगी, कड़ै भटकावैगी, कड़ै तै चाल्लैगी। उसको जड़ै तै शुरू करो, ओड़ै तै तो भूले जाओ जमा कतिए। जै तो बताणी जरूरी है फिर। हाँ। ना, देख, न्यू कहे नी करै, आदमी का देख प्यार मुलाहजा होवै है, चाहे तो वो भाव में जावैगा, चाहे अभाव में जावैगा, अर चाहे प्रभाव में जावैगा। इन बातां नै तो पाछे ले जाए जमा न्यू कहूंगी, "ए, न्यू था, न्यू था," करके नै न्यू। देख, मैं तेरे धोरै भाव में आई, ठीक है, ओ तो होया प्यार प्रेम। भाई, भावना का मतलब, ये तो उसनै ये आषाढ़ के एक दिन में मोहन राकेश नै भी, ओ तो जमा बुद्धि है जी नी, जब पढ़्या जावै पूरा, तो भावना में भावना का वर्ण यो ही बताया, जे भाव में जावैगा आदमी, तो जावैगा प्यार प्रेम में, कि कोई स्वार्थ में नहीं। अभाव में जावैगा तो कमी, उसमें तो मतलब भाव में जाओ तो इज्जत करनी चाहिए, अर जे अभाव में जावैगा तो कोई मैंने किमे कमी है भाई, वो आवैगा, उसकी मदद करनी चाहिए। अर जे जावैगा प्रभाव में, इसका मतलब के होया के हाँ आंटी, समझाऊं। देख, हाँ, तीन हुए हैं, फिर मैं फिर रिपीट कर दूंगी। एक भाई वो प्रभाव बता दूं, प्रभाव में जावैगा आदमी तो उसका उसके ऊपर के प्रभाव पड़्या, यानी के मैं तेरे धोरै आई, तेरा मेरे पे के प्रभाव पड़्या, तू मेरे धोरै आई, मेरा तेरे पे के प्रभाव पड़्या, वो है परमात्मा का नाम, ईश्वर का नाम। फिर न्यू कह दे भी मेरा तो ओड़ै जाके ना जी लागे, फलाणी धोरै बैठ के जी लागे, उसके धोरै बैठ के थोड़ा हाँ न्यू है के चैन सा आ जाए, दो दिल की बात करै, वो भगवान का रूप हो जाए है। वो ओड़ै मन की सारी बतलाई जावै है। तो कितने भाव हुए? भाव में जावैगा, अभाव में जावैगा और प्रभाव में जावैगा। ठीक है, तो भाव में तो प्रेम तै जावैगा, प्रेम नाते तै उसकी पूछनी चाहिए मन की, और फिर अभाव में उसकी मदद करनी चाहिए, और प्रभाव में जमा न्यू सोच ले, कृष्ण नै, भगवान नै, राम नै, शिव जी महाराज नै, सारे देवता नै आपे जमा मिलाए दिए न्यू कती। प्रभाव तो एक ही सा होवै है। न्यू ही नी कहे करै, बोले प्रभाव ही तो पड़ा है यो। यह बात न्यू कहंदे आए। और ये तो हरियाणा में तो जमा एंडी आदमी है कती। ओए, तो आंटी या तो तन्नै भी बेरा कद्दे तै, जिसकी लाठी उसकी भैंस, बेरा ही नहीं है ये तो। माड़े तो बेचारे रह जावैं करदे। या कहावत कहंदे आए, लोकोक्ति है, कहावत है, रटे करें। अच्छा, इसका मतलब बताऊं, मतलब क्यूकर पड़ी या? या न्यू पड़ी, जड़े तक मन्नै सुण्या है, बताए करदे बड़े बुजुर्ग, दादे दूदे बैठ जांदे ने कादी बार, मेरा दादा न्यू न्यू री बात बताए करदा। तो या न्यू पड़ी कि जिसकी लाठी उसकी भैंस, जिसकी लाठी भैंस भी उसकी, या फिर न्यू कह दे जिसकी लाठी उसकी भैंस। एक भैंस नाटगी, गर्मियां में इन टेमां में नाटे जावैं न्यू। उनकी म्हैस नाटगी तो वो म्हैस लेण चल्या गया। उसनै देखी, मिलगी जोटी, या जिसी भी मिली, दूध आली मिलगी। भाई ले चाल तो इसनै घरां, बाळक राजी हो जाएंगे, बाळक दूध पी लेंगे। बाळकां खातर तो के नी करदा इंसान, भूल जे हैं तोळे फेर, चलो ना भूलण आले तो भूलदे भी कोनी, इतना भी न्यू कोनी। तो ले चाल्या वो टोह टाह के, कई दिन लागे। तो एक जंगल में को लिकड़ना था, अर जंगल में थे लुटेरे, अर उन लुटेरां नै सोची, भाई म्हारै होंदे, अर यू किस तरह ले जे म्हैस, ले जाके तो दिखाओ। वो जाण लग गया तो हेर लिया, न्यू बोल्या, भाई म्हारै होंदे तो हम किस तरह म्हैस लेके जाओगा? बोले, भाई मेरे तो बाळक बाट देखें। बोले, लेके तो जाणी पड़ेगी, बाळक कै दिन हो गए बाट देखदे, बाबू भैंस लेके आओगा, बाबू भैंस लेके आओगा। बोले, म्हैस नै तो कोनी जाण द्यां। बोले, भाई फेर मैं के करूं? इब मैं तो थारै गेल लड़ भी नी सकदा, अके ताम कै जणे, मैं अकेला लड़ भी नी सकदा मैं। बोले, फेर तो न्यू करे के ताम ए मन्नै कोई निशानी दे द्यो। ठीक है, मैं घरां जाके नै न्यू कह दूंगा, अक भाई मैं ये देख, मेरी म्हैस न्यू न्यू लूट ली अर ओड़ै रहगी, अर देखिया मैं निशानी ल्याया, चाहे जाके गाम नै राम नै। अरे तामनै कहाणी सुणांदे सुणांदे मन्नै आण लागी नींद, नी तो बाळक सोया करदे, ताम तो टटरू ए देखो बैठे जबके मन्नै उबासी आण लागी, मन्नै नींद आण लागी। अच्छा, थोड़ी थोड़ी सुणाऊं, फेर मन्नै भी नींद आ गई तो। तो वो बोले भरी हैं के कुछ ना कुछ तो निशानी देणी पड़ेगी। डाकुआं नै सोची के निशानी देवां भाई, ये तो म्हारा लठ है, म्हारै धोरै तो यो ही ले ले। तो उसनै अपणा फेंक दिया, उसका नी वो लठ फेंक दिया। ठीक है भाई, जाट था, अच्छा कर दी जाटां आली, लेंदे लठ हाथ में, दे दड़ादड़, दे दड़ादड़, दे दड़ादड़, सारे लुटेरां का बिछा दिए जमा न्यू। आ जाओ, देखूंगा तामनै भी। आए लुटेरे, अध मचा के धर राखे, आदमी नै लिकड़न नी देंदे। कती जमा न्यू जाणा दूबर बणा राख्या है, जणू तो थारा ही हो गया। सारे डरे करदे रहे। लेकर जाट नै तो धे धड़ाधड़, धे धड़ाधड़। चोर तो भाज गए सारे, चढ़ गए पेड़ां के ऊपर। लुटेरे बणवाऊंगा मैं तामनै, लुटियो, ताम पियो, बोल्या, म्हैस का दूध। इतने दिन में मैं तो हांड के ल्याया। बोल्या, गाड दिया लठ, बोल्या, आ जा भाई। बोल्या, रोको रै, जाओ। बोल्या, ना भाई, लठ ले रहा है, कौन किसकी शामत चढ़ी। बोले, इब तो जिस पे जिसकी लाठी है और उसे की म्हैस है। भाई, तू लाठी भी ले जे और म्हैस भी ले जे। यो शक्ति का भी प्रतीक है। अक भाई, जो ठाडा होगा उस चीज नै ले जेगा। जे वो जाट ठाडा नी होंदा तो म्हैस तो रहगी थी, रहगी थी ना। इसलिए एकला समझ के दिल नी तोड़ना चाहिए। वे कै जणे थे, उसनै बुद्धि तै काम लिया, युक्ति लगाई दिमाग की, जब काम लिया है तो लुटेरयां पै उननै न्यू लूट लिया। लुटेरे ओए करदे न्यूए, लूट लेंदे। लूटां तो इब भी हैं, इब के लूटदे कोनी, रूप बदल गए। हाँ, सदा ए भारत नै तो लूटते गए न्यूए। अरे इब तो कोडी ये के ये आड़े की आड़े लूटी जावे हैं, ज्यां तै घणी वो हो रही है। दूसरे लूटे तो सारे जाइए एक हो जाए तो फिर अपना तो वो है सोने की चिड़िया के जमा, सोने के कबूतर और कबूतरी बन जे जमा, चिड़िया तो उड़े को है, बड्डे बन जे ने। हाँ, फिर आण तो लाग रहा सुधार, देखो क्यूकर। सुथरी सुथरी बात बालकां नै बताई जाओगे तो आइए जाओगा। और कई तो मेरे तो बालक इसे हैं बे, आड़े न्यू कहेंगे, "आंटी, तो आपकी बात बहुत अच्छी लागे।" मन्नै वो बहुत अच्छा लागे। बाणां नै तो लाग्या करदी, और बालकां नै भी अच्छी लागण लागी। तो ये छोटी छोटी बात है ना बेटे, जो छोटी छोटी बातां में बहुत कुछ छुप रहा है। इब देख, भाव अभाव, प्रभाव बताया, तीन चीज तो ये बताई। अर जिसकी लाठी उसकी भैंस, आज इसकी व्याख्या करी। छोटी छोटी करके न्यू समझाया करूंगी। हाँ, वा उसके गेल्यां भाजगी, वा उस, आज तो सुण्या तो पांच बाळकां की माँ, पांच बाळकां की माँ तो छोड़ के भाजी, अर उसकी माँ के धोरै गई, सात उसका भाई, आठवीं वा बाहण, अर उसके सुसरे नै बताई और एक कहाणी, पांच बोल्या छोरी तो मेरी ब्याह राखी अर पांच छोरे मेरे धोरै हैं। इब ताम देख ल्यो, ये वो था सपेल्यां का डेरा। अर सपेल्यां का के, बोल्या तू ही बे 8 साल तक इस चमार के गेल्यां रहवै अर तू जा, तू इसके गेल्यां ही रह। वा माँ नू कह, जो भाई पहलड़ा यो बटेऊ पीवै, यो स्मैक पीवै, गांजा पीवै, न्यू करै, छोरी की इज्जत भी दाव पै लाए के नू कह, तू मेरी खातर ल्या। अर वा मारी पीटी, वा भाजगी। अर इब नू कह, वो इस गेल्यां तो आनंद आनंद नाम लिया, इसके गेल्यां तो मैं भेज दूंगी। पांच बाळक करके भी ऑपरेशन उसका करवाया, पांच तो छोरी के, नौ उसकी माँ के अर 10 उसकी सासू के। इब यूं देख ल्यो, पूरा जमानो, पूरा एक पान्ना हो गया। अर बाजै है लड़ाई, our new नी शर्म आंदी, न्यू कह, उसका सुसरा न्यू कह, उसकी माँ न्यू कह, म्हारी के पहलड़ी न्यारी भाजी, देश करण लाग रहा यो काम तो। ये सिखावै है, ये शिक्षा देवै है। इब वे आसपास की उसे की छोरी में के सीखेंगी? भाई माँ भाजगी, मामी भाजगी, उन तो उसकी भाभी भाजी, वा के नाम था, मीनू, मीनू उसका, अरे तू था के मीनू था, नून तो वा भाजी। अरे इब वे आगे छोरी तैयार हो रही, वा उस पर आरोप लावै, वा उस पर खूब खुल के कहवै। तो भाजना तो हम जमा सारी भाज जो। न्यू कोनी बैठ के इसी इसी बढ़िया बढ़िया कहाणी सुणाई जावां, बाळकां के दिमाग में बैठ जा। हम के किते और तन्नू पिटारा भर के ल्याए, बाप दाद्यां पे सुण्या करदे, माँ नै कह दिए, इब जुणसी याद आंदी जावै, माँ में बाळकां नै सुणाई जावां। फिर के कर सकां? हाँ, एक आदमी छह जबान बदलै। देख्या ना वा तो क्यूकर बणा बणा के बात, अरे बात बणा ले, ढंग की बणा ले, सुथरी बणा ले, जिसका ठीक प्रभाव पड़ै वो बणा ले। राम का नाम लेणा रह जे मेरा, मैं देख न्यू लिखे करूँ। हाँ, ये देख, डिजाइन बणा बणा के लिख दिया करूँ। जय मेरे मालिक सच्चे। हाँ, तेरा ही नाम लेवां थे हम तो, ये बाळक बैठ के कहाणी सुणा दे, आंटी कहाणी सुणा दे, कहाणी सुणा दे, कहाणी सुणा दी। फिर सारे नै राम राम भाई।